सौरभ सौरभ सपक भाई सौरभ यादव के शिष्य अरविंद यादव जी भोजपुरी गायक कि ना। हाँ फिर झगड़ा चालू तो लोग को फिर झगड़ा चालू। तू फरियावे वाला हुआ हम खाड़ के लोग छोड़ावे। अच्छा तो ये लिखा जानत कि झगड़ा छोड़ के बीच बचवैया मरा लन। बिचौलिया ढेर बोला अरे काहे ला रानी हमसे मुहमा फुलावेलू काहे ना बोलाई का भइल गलती ना बतिया बतावेलू ना बताइबो आवा ना दूर हटा। अरे अरे काहे ला रानी हमसे मुहमा फुलावेलू का भइल गलती ना बतिया बतावेलू नाही सट राजा तोहरा पदरिया हो लुटल लहरिया तू धके कवरिया आए आहो नाही सट राजा तोहरा पदरिया हो लुटल लहरिया तू धके कवरिया निखार देल राजा जी ए निखार देल राजा जी मैं हम सड़िया तू खात बाटे राजा रे पदरी कवरिया हमारा बुझाइल की भइल कसाई ए आए सुन लला बोला हमारा बुझाइल की भइल कसाई दादी के हो दादा दिहल हनुमाई का करी बौरा देले का सुना सुना बोला मौका पर धोखा धन फेर करवटिया अरे चला मौका हटा। पर धोखा धन फेर कर ए बेरा तोहर करो लाठी खुशी ना लगी इहे खराब तोहर लागे लायो दतिया अच्छा जा तो हम खराबे रहो निक देखे बोले की सुना सुना बोला केतनो खुशी लाल हाँ हम तोहरा बात में आवला नहीं थी नहीं बो नहीं हम रोवे लगो गावा ही जब बैठ के रोवा चाहे गावा हमरा के का फर्क पड़ता अब तक गलती का भइल बा हमरा से न सुना बोला नाही सट राजा तोहारा पंजरिया हो लुटल लहरिया दूध के कवरिया ए नाही सट राजा तोहारा पंजरिया हो लुटल लहरिया दूध के कवरिया हार देलो राजा जी हार देलो राजा जी बड़ी जोर का हिला थी। नीचे वाले हिला तक और हमारे दादाजी के ए नात रज फरबा अरे गोड़ में फंस के फाट गइल हो अरे चला हटा मान जा नाही सटा राजा तोहरा पदरिया तू लुटल लहरिया तू धके कवरिया भिखार देलो राजा जी हो भिखार देलो राजा जी मैं हमर सरिया तू खात बाटे अभिले पदरी कवरिया हाँ पैसा ले सौरभ सौरभ सपक भाई सौरभ यादव के शिष्य अरविंद यादव जी भोजपुरी गायक पहलवा ना जैसे पहाड़पुर के पढ़े के रहे तना तो पहाड़ पहाड़ ये तो पढ़ले बड़ू कि नहीं पत्ता प पहले ओके अब पत्ता पाई पा ऐसे पढ़ले बड़ू ना अरे कि मौका प धोखा दाना फेर करो
रुक जा बाबू हिनकर में डाल खुश रह खूब जिया प्रणाम कल अरे जिया जिया हमार हीरा है। अंशिका बाबू अरे ले ला एगो हमारी ओर ले माला ले ला दा ले ला एकदम फोटो ले लिया जा भाई फोटो लिया देखा ऐसन केहू को बिटिया इनका उम्र में हमन करल नहीं जा तो केहू पैसा दे के कहे मंच पर तोरे के लेकिन वाह ये धड़क खुल गइल बा अपने उम्र में हमन करली जा तो केहू पैसा दे दे ना हम नहीं देबे ना कर नहीं तो पैसा देला के बाद देबो न कर आदमी खाली माला डाल के पैसा रख ले रह ले ले फोटो खिंचवा ला फोटो खिंचवा ला ले ये अच्छा पिताजी विजेंद्र यादव विजेंद्र यादव ठीक है बहुत सुंदर बहुत संस्कारी मांग ऐसा ही मम्मी से लिया वो पैसा ऐसा ही मम्मी से मांग लिया वो सबसे